घालो घेरो, घालो घेरो रे, मारो रे, मारो रे। घालो घेरो, घालो घेरो रे, मारो रे, मारो रे, मारो रे। संसार मन समजो कोनी, फसो जीव मारो। माया माई जीव भुलागो, माया लीधी लारो। गुरुदेव तन हाक मारू, दादा इसारो। प्यारे सज्जनो, खरोखर हमेन जर संसार जर कळो प्यारे सज्जन हो, हा, हा। तो हमार समाजेमाई छोरी छोरार तोड वेनी। वा, वा, वा। हमार समाजेमाई, हा। खरोखर हमेन जर संसार जर समजतो विय प्यारे सज्जन हो, हा। हमेन संसार समजेनी रे। हा, म्हणे। करतानी हमार घरेमाई लढाई झगडा वच नायक। हा, बरोबर। तम नायक कारभारी छो, तम नसाबेन जावो छो, हा। तमेन सुद्धा मालम छ, हा, बा। की हमार समाजेम कधीतरी खलवृत्ती छ, एक दुर्व्यवस्था छ, करतानी हमार समाजेर दुर्गती छ र। जर हमेन खरोखर संसार समजो, तो हमार समाजेर विकास वेई रे। हा, भाई। अरे हमार महाराज को मार्ग बता मन तारे घरेरो, करू देव तो प्रार्थना। मोह बेटो गादी पर्या चौबाजूती वेला। बेटा बेटी घात भी मारो। आची वाटे वतायवाळ खूप प्यारे सज्जनो हमार समाजेमाई, परंतु एक दुर्व्यवस्था, एक हमार समाजेर देखेर दृष्टिकोन, वक्ता सामान्य वक्तारो समाज सामु देखेर दृष्टिकोन। येरे माई एक प्रकारे दुभाव आवगो। हमार वक्ता जर आचो प्रबोधन करतो तो समाज वरे कनती कुणस अपेक्षा करी चाये, हमार समाजेन कळी चाये। आणि हमार समाज जर बुडरो विय, तो हमार वक्तान काई प्रबोधन करी चाये, हमार समाजेर वक्तान कळी चाये। संसारे माई एक पुन्हा तमेन माफी मांगू छू, मार शब्द जर गलत वे जाय, तमेन दुःख वाटिया, एक म वंगाळ शब्द बोलेवाळो छू। ओर आगाडी तमेन माफी मांगू छू। का मन कळरोच म योग्य शब्द छेनी वापरे माई। प्यारे सज्जन हो, संसारे माई गृहस्थी माई जर आपण स्त्रीरो, आपण घरेर जे स्त्री छ, एर लक्ष जर परपुरुषे विय प्यारे सज्जन हो, तो वन पतिव्रता केनी नायक। काई? आपण स्त्रीरो जर लक्ष परपुरुषे पर्या जर विय, वन पतिव्रता केनी, आणि पुरुषेर सुद्धा लक्ष परस्त्री विय, तो वन सुद्धा पत्नीव्रता केनी। बराबर छ? आणि अशाच प्रकारेती प्यारे सज्जन हो, प्रबोधने माई, परमार्थे माई, जो महाराज व्यक्ती विय, जो प्रबोधनकार विय, वो भगवाने सामू पुटो करताणी आणि समाजे सामू मुंडो करन जर भजन करतो विय, वन परमार्थे माईर पतिव्रता केनी, वन वेश्या। बराबर। काई महाराज, रिस मत आये दो, शब्द जरी वंगाळ विय, परंतु तुकोबा राया को, तुम्ही व्हारे पुढे आम्ही देतो तीक्ष्ण उत्तरे। प्यारे सज्जन हो, खरेर सामर्थ्य, तुका म्हणे सत्वाचे सामर्थ्य, आता सत्यरो सामर्थ्य छ। करताणी हमार महाराज मंडळी जे कोई प्रबोधन करतो विय आणि समाजेन हसाडेर जर काम करतो विय खरोखर जास्ती, ओन हमारो नाथ बाबा कच, प्रेम भरे जन भक्ती ज्ञाना विरहित न कराव्या इतर गोष्टी, प्रेम भरे वैराग्याच्या युक्ती विवराव्या। जे समाजात बेटो वेरोच, ओन काहीतरी बुद्धिमाई ज्ञानेरो प्रकाश जर न पडतो विय, तो प्रबोधने माई लज्जा छेनी। वा, वा, वा। ओ प्रबोधने माई अर्थ छेनी। अशाच प्रकारेती प्यारे सज्जन हो, सांभळेवाळेरो चित्त भगवानेर नामे माई, प्रेमे माई, वैराग्य आणि ज्ञान जते ताणी ओर दृष्टी माई ओर बुद्धी माई प्रकाश पडेवाळो छेई, ओ प्रबोधनेन किंमत छेनी। करताणी ऊ प्रबोधनकार कतराई तमेन समाजे सारू आचो बोलतो विय आणि भगवाने सामू पुटो करन जर बोलतो विय, तो खरोखर परमार्थे माईर वेश्या छ। वा, वा, वा। करताणी काळ घालो घेरो। काळ घालो घेरो। मजदूरी काम कीदो सागर बणताणी। कानोड वाचा छेनी सीमा आटायनी कानी। भक्तरी प्रभु तू जोड कर दोनी काळा। काना मारी घागर भरदार, गरीबे प दया धारी। ए, काना मारी घागर भरदार, गरीबे प दया करदार। ए, हे, हे, काना मारी घागर भरदार, गरीबे प दया करदार। काना मारी घागर भरदार, गरीबे प दया करदार। ए, माथुरे गवळारी नार, छेनी केरी आधार। नानक्या तो मारो काम करदो रे, गरीबे प दया करदार। मारी घागर भरदो रे, गरीबे प दया करदार। ए, मत जाणे समन कुमारी, मारे लार मायारी बीमारी, आत मारी खबर कळा। ए, मारी घागर। ए, मीरा नामेती वेगी बावरी, तू जल्दी आजो गिरधारी, गुरु कनुराया स्वामी। ए, काना मारी घागर भरदार, आरती सेवा भाया, तारी जगदंबी माया, घडी घडी करो नमन।